आज सावळे तांडेर माई जमे हे पैफाम सगासेण से भजनी मंडळ जमा वेगे, ऊन एकच कारण छ। हमारो नाना रामसिंग नाईक रेवा नाईक पवार ये छोडतन चले गे आणि ओर तेरवी निमित्तेती से जमगे करतानी भगवानेन प्रार्थना करेर छ के परमेश्वरा, वा, वा। तुझ पाशी हेच मागणे देवा, नित्य करू जनतेची सेवा, जनसेवा हीच ईश्वर सेवा। वा, वा। साधू संत करन चले गे। हा, वा। मरावे परी कीर्ती रूपी उरावे। अरे वा। बापू छोडदेन चले गो, कीर्ती रूपे त्या जगेर माई लारच। शाबास। करतानी ओर नामेरो चिंतन करतानी चालू भजन सुरुवात करा। हा। ओम त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव। ब्रह्मानंद परम सुखदं केवल ज्ञानमूर्ती, द्वंद्वातीत गगन सदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्। एक नित्य विमलमचलं सर्वाधि साक्षिभूतं, भावातीत त्रिगुणरहितं श्री सद्गुरु तन्नमामि। सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। महाराज परशुरामराव महाराज की जय। गुरेश्वर सिंह भगवान की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। आओ, तोल तो हाक मारू सगुणा माओ। आदिमाशक्ती, पारब्रह्म जगद्गुरु सेवालाल महाराज बेटके माता पिता भाई भेनो, वेळेरो बंधन छ, केन काई शिल्लक छेनी। बापूजी नावेरो चिंतन सारी रातेर चालू छ, आणि सारी रात चालेवाळो छ। एरे सारू साधू संत केन चले गे। यासाठी केला होता ठास, शेवटचा दिस गोड व्हावा। यासाठी केला होता ठास, शेवटचा दिस गोड व्हावा। आज निश्चितीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया। करतानी कौतुक वाटे झालिया वेचाचे, कौतुक वाटे झालिया वेचाचे, नाम मंगळांचे तेणे गुणे। तुका म्हणे आता परணிली लोरी, आता दिवस चारी खेळी मेळी। करतानी बापूजी ओर आयुष्यमाय जे कार्य करे तो करन चले गो। आणि आज ओरो नाम शेवट मिटो करतानी सेवालाल महाराज जगदंबा याडी गणपती मानव गणपती सारी साधू संते नमस्कार वेगो। आणि चालू भजन सुरुवात करन भजन को। सेरे प्रेमेरो जिव्हाळा गुरु करले वो आई वो। बोल, बोल। मारे प्रेमेरो जिव्हाळा गुरु कर। हा, हा। ले गो आई ओ। प्रेमेरो जिव्हाळा गुरु कर ले गो आई ओ। प्रेमेरो जिव्हाळा गुरु कर ले गो आई ओ। बापून ईज प्रार्थना करूचू। अरे वा। अरे सारी तांडेर प्रेमेरो वेतो। हा वा। सारी सगासेन प्रेमेरो वेतो। शाबास। सारी भावकी माई प्रेमेती। अरे वा। वाग्यो भाई बापू। वा। रामसिंग पवार मार नाना। वा। एन कुल एगो तू। अरे वा। तारी सामू अर्जी आरी छ। हा। एन आची जागा दे। शाबास। आची मोक्ष जागा दे करताय तो प्रार्थना करेचा। ए प्रेमेरो दिवाळा ए भाई। ए भाया, तो मारो भरोसो। ए मारे बापू ना कुकर सासो। काटे दे राती काटे नगेरा कुकर दे। वा, वा, वा। ए जगदंबा तो बसो विश्वास। घडी घडी बापू करतो तो अरदास। आदि वाहते पूरण पोळा कुकरले। महाराज की। अर्जी तो गुरु रामराव। ए कोनी आई तोन बापुरी की वा। मेरा बरसे आंसू डोळा कुकरले। वाह भाई वाह। ए, अर्जी तो ना गुरु ईश्वर सिंह। तारे सामू आत्मा ए राम सिंह। एन करली दो फोन भेळा कुकरले। ए नगरी वाले रो देखन भाव। द्रौपदी सोदके रो ससरावा। रामराव बापू जगदंबा याडी। वा, वा। अरे ईश्वर सिंग बापू। वा। देत्रे वसंतराव नाईक तमेन ई अर्जी छ, विनंती छ। अरे वा। हमारो रामसिंग बापू रो जो आत्मा छ, हा, वा। एन आची जागा दी। शाबास। एन सारी समाजे माई तमार देवगणे भेळी करतानी ए चालू भजने पर विठ्ठल रामसिंग पवार, मारो मामा, ए बापूजी रो मोटो बेटा, ओर सामती 21 रुपया बहुमान, और साथोसाथ कैलास ताऊ राठोड, उमरदरी, ये हमारे भाई सामू सुद्धा 101 रुपया बहुमान, उन सेवाभायार आशीर्वाद, चालू भजने सुरुवात। वाह। करतानी हमार गणेश बाबू नाईक चव्हाण, रेवा गलंडी तांडा, इदुर सामती सुद्धा ए बापूरो तिसरे नंबर जमाई, ओर सामती 51 रुपया बहुमान, सेवाभायार आशीर्वाद, चालू कार्यक्रम सुरुवात। उन साथोसाथ ज्ञानदेव राठोड, रेवा चितनरवाडी तांडा, ये हमार मासा सामती सुद्धा 21 रुपया बहुमान छ। उन सेवाभायार बेटी म्हणजे आशीर्वाद, चालू भजने सुरुवात। वा, वा। करतानी हा, वा। बापूजी छोडतानी चले गो। अरे वा। आंगणो ठालो छ। हा। घर ठालो छ। हा। ए सारू। शाबास। करतानी एक दन वा। ओ से भेने बेसगी आणि मार मामान अरे वा। ए भाईन केरी छ। हा, वा। ए भिया, हा, वा। बापू चले गो, 13 दन वेगे। वा, वा। देखता देखता हा। 13 दन चले गे। अरे वा। बापू दिसायन नकामो छेनी, बापू दिसायन नकामो। जना काई कच? हा। देख देख नजर खुटगी रोली रोलिया। ओ बोल। मूर्ती दिसेनी कटी बावले। हा, हा। रंग रंग घरेन सजायो रोली रोलिया। वा, वा। जागी रोवी रेडी ओ, मूर्ती दिसेनी धरती मावले। रंग रंग घरेन सजाय रोवी रेडी। शोभा आयेनी तारे आंगा। देख देख नजर खुटगी रे विरेणिया। हा। मूर्ती दिसेनी कधी बाबलेर। अरे वा। रंग रंग घरेन सजाय रे विरेणिया। शाबास। शोभा आयेनी तारे आंगणेर। वा, वा, वा। करताई प्यारे भाई, हा। अरे एकच बाप कोनी, असे अनेक बाप चले गे। अरे वा। एकांतर बाप चले गो। वा। आंगण कतराई सजाय, कतराई घरेन रंगाय। शाबास। तो शोभा आयेवाळ छेनी, आयेवाळ। वैसारू भजन को। हा। देख देख नजर खुटगी रे विरेणिया, मूर्ती दिसेनी बड़े बाबले। रंग रंग घरेन सजाय रे विरेणी। नाक खुर्ची प मारो बापू बेसतो तो, मारो नाना बेसतो तो। आये सगळे राम रामी करतो तो, राम रामी करतो तो। अब कुण तारी राम रामी लिया रे विरेणी ओ, मूर्ती दिसेनी कधी। रंग रंग घरेन सजाय रे विरेणी ओ। शोभा आयेनी तारे आंगणे। चालू भजने पर सुभाष धनानायक जाधव, रेवाळ केळी तांडा, इंदूर सांगती सुद्धा 51 रुपया बहुमान। हमार डोकरारो जमाई 8वे नंबरेरो, इंदूर साथोसाथ प्रवीण विठ्ठल पवार, बापूजीरो पोतो, ओर सांग सुद्धा 51 रुपया बहुमान। इंदूर सेवाभायार आशीर्वाद, चालू भजन सुरुवात। इंदूर साथोसाथ, हा, भागुबाई विठ्ठल पवार, हमार मामी, ओर सांग सुद्धा हमार वंडे 51 रुपया बहुमान, इंदूर सेवाभायारो, जेतालाल महाराज सामकी आशीर्वाद, बेटमुंड आशीर्वाद, चालू करके सुरुवात करताई। नाक खुर्ची पर मारो बापू बेसतो तो। वा, वा। आये सगा से राम रामी करतो तो। बोल, बोल। अब कुण तारी राम रामी लिया रे विरेणिया, मूर्ती दिसेनी कधी बाबले। रंग रंग घरेन सजाय रे विरेणिया। शोभा आयेनी तारे आंगणे। तेरे बंगले के बड़े बाबले ना। कुणसी वाटेन देखू आये करहना। कधी वरो पतो लागेनी रे विरेणिया। बापू चलेगो, फेर देखा तो लागेवाळो छेनी। वा, वा, वा। ओरे शिवाय आंगणेर शोभा आयेनी। शाबास। करतानी, वा। संत केन चले गे। हा। जब तक श्वास है तब तक आस है, जब ताई श्वास है माई सांस। अरे वा। वोते ताई मनक्यान किंमत छ। हा, वा। चलेर बाद, जायेर बाद। हा, वा। काई कामेरो छेनी। छेनी। करतानी, वा। चालू भजने पर विजय विठ्ठल पवार, ए बापूजी पोतो, एर सांग सुद्धा 51 रुपया बहुमान, उंदून सेवाभायार आशीर्वाद, चालू भजने सुरुवात करतानी। दोई भाई दो कर आठ बहना। नाती पोता घुरत मनेना। अब मारी वाट बंद वेगी रे विरेणिया। रंग रंग घरेन सजाय रे विरेणिया। दोई भाई कर आठ बहना, नाती पोता घुरत मनेना। वा, वा। ए भिया, वा, वा। आज माहेर वाट बंद वेगी रे। अरे वा। अबे ताई, हा। जते ताई बापू वेतो, हा, वा। वते ताई आठवण वेती, शाबास। पण आते ती आंग, अरे वा। फरक पड जाव छ। हा। ते ताई माहेर वाट न बंद वेरे सारू। वा, वा। भाई भेने रोई प्रेम जीवा। आणि सेरो जे समाज माई प्रेम छ, अरे वा। ई प्रेम जते ताई छ, हा बा। वते ताई प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम हा जगाचा जगात जावा। करतानी वते ताई प्रेम लेते जाओ, देते जाओ। अरे वा। चले जाए बाद आपण कतरी मरमर करिया तो, हा बा। सोबत काई आयवाळो छेनी। छेनी। एरे सारू। हा। काई? वा। साधू संत केन चले गे। हा बा। बापेरे कारण, वा, बेटी झुरच। हा बा। बापे सारू बेटा झुरच। झुरच। नाती पोत झुरच। शाबास। दुसरं कोण झुरच? कोण झुरच? जरा महाराज केतने हमारे भजनेरे माई। हा। वामन महाराज। वा। दुसरे उतरी काळजी रेनी बाबा। रेनी। एरे सारू, वा, जेरो आत्मा चले गो, हा, वनच कळच। शाबास। एरे सारू, वा, सेवेन याडी बाप जते ताई छ वते ताई प्रेम लगावा। वा, वा। जीवे माई जीव छ वते ताई सेवा करला। करा। मर जाय बाद काई छेनी। कोण दिटो स्वर्ग, कोण दिटो नरक। अरे वा। काई छे आतच छ। हा बा। एरे सारू, हा, आचे काम करो, आचे कार्य कर जाओ। ई बापूजी आचे कार्य करतो, ओर नाम जगे माई अमर वेगो, अमर। वेगो। करतानी, ओ बापू रे कारे, बेटी दारे, वा, वा। छोडना चाले गो, बोला बाबा दे, गो बाबलिया। हा। बापू रे कारे, हे बेटी रे, छोडना चाले, हे बोला बाबा दे, गो बाबलिया। बापू रे कारण बेटी रोच, छोडन चले गो तू। हा बा। भूले थांब देगो बाबलिया। बेटी, वा। संत केन चले गे रे। अरे वा। बहीण रोय संत और माता रोय 12 मास। अरे वा। 3 दिन। हा बा। बीर रोय तो देणी राखर। वा, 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 वा। करतानी, हा, बापू चले गो, वा। बापू सारू बेटी 12 मास रोच। शाबास। याडी सारू बेटी 12 मास रोच। अरे वा। आपण सिर्फ 3 दिन रोवाचा। अरे वा। करतानी, हा। ओ बापू रे का। करतानी तारी बेटी झुरच मने मरे, बापू रे कारण बेटी झुरच, छोडन चले गो भूलता देगो बजा। ई बाप जरा चले गो छ, ई बापेर छेटी आयुष्य भरो कोनी, जन्म भरो कोनी, दुसरो जन्म ले ताई मळेवाळ छेनी। वा, वा, वा। एक बार चले गो बाप, अरे वा। बाप फेर मळेवाळो छेनी। हा। करतानी, वा, ओर बेटी, नाती पोत, बेटा, ए मनेर माई झुरेच, मनेर माई। झुरे। बेटा तारे झुरच मने बाप। सुनो, सुनो लाग घरे माग। अंग पाहत वेगो अंधारो रे। हे बापू रे का। छोडना चाले गो, बोलो बाबा दे, बाबा। एरे सारू चालू भजने पर। हा, प्रल्हाद मंजाजी राठोड, रेवाळो भस्कवडी, बापूरो पाचवे नंबरेर जमाई, एर सामती 51 रुपया। बाजीराव नंदू चव्हाण गलांडी, बापूरो सातवे नंबरेर जमाई, एर सामती सुद्धा 51 रुपया। तो एक हाते दिने सेवाभायान आनंद हाते दिदिया। हा, साधू संत केते आज करून केवळ श्री करतानी, प्यारे भाइयो, वो बापूजीर आत्मान सुख शांती मळ करतानी, वो तन मन धनेती दिने, वा। हमार महाराज सुद्धा जना केलो एक वात। हा। हमार मासा केरो तो, एकदा संत केले दिला, देती घेती नरका जाती। वात बराबर छ। हा। देती घेती नरका जाती, पण महाराज, पण एकच केर छ, वा। आज कलियुग छ। कलियुग भजना खाली रंगे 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 महाराज। वा, वा। जरूर वात खर छ। खर छ। 100% खर छ। शाबास। वो जर काढा, आता दिने तम, वा। कळकळत दिने, तन मन धने दिने, बरे। येन लेजान जर एखादी कामी लगातो विय, शाबास। तो नरकेन कोनी, वो नर काशीन जावच। वा, वा। ते नर काशी जाती। हा, वा। अन जे काढा ये पिसा ले जातानी, वाटेती पनी लेन जाते वे, काळी पनी। वा। हातेर माई चपटी खिशेम घालन लेन जाते वे, वो नरकेन जाय ना रेनी। अरे वा। येन पुरावा छ, साधू संत, ई पिसा ले जातानी जर वसे कार्य करते तो नरकेन जाय लागे। वा। आणि ये पिसा जर आचे हेतेन लगाते यो, हा। वो काशीन जावच, काशीन। करताय? हा। ए दूरे दूरेती आये सगा सोयरा। बापू तो दिसोनी आंगणे माय। वा। हा, हा। सारी आंगणे सुन हो लागा। अरे भाई वा। विचार सारी मनोभाव। अब केरोलिया दर्शन। करतानी बापूजीन आठ जमाई छ। वा। आठ जमाई। शाबास। ओर कार्या घडान लाई। नेमका तो एक जमाई कळो। दाहो घडान लाई, दाहो। सात जमाई रे के। आनंदेरी माई। हा। हा। आठ छ पण आठे मारो एक चलेगो, वा। स्वर्गवास वेगो। हा, वा। करतानी सात जमाई आज मंडपेरे माई। अरे वा। ओ बापूर आठवण करच। हा, वा। आज जर तो कार्यक्रम वेगो सवार जाया, शाबास। जातो जातो केरो दर्शन लिया। अरे वा। हाई विचार पडच। हा, वा। करतानी, वा। असो बापू, हा। अरे समाजेम रेवाळो, न्याव नसाब करेवाळो, सारी तांडेवाळीती मिटो, सारी नगरीवाळीती मिटो रेवाळो बापू छोडन चलेगो। अरे वा। आज ओर घडघडी आठवण आवच, आठवण। अरे जना, कवी जना तो कर रे गाये ना। तांडेवाळा से बैठे सामळे ना। राम सिंह रो ताला भजन हो। करतानी कविजन गायन करायचं, तांडेवाळ से सांभळेन छ की असो बाप फेर कना मळ। ओर नामेरो चिंतन चालरोच, वा, वा। ओर नामेरो भजन चालरोच। शाबास। थोडा तरी सर बापू, वा। हमेन ईच अपेक्षा येती, अरे वा। की हमार याडीन आंगडे झले जाय र, वा, वा। मार बापू लार दे जाय र। वा, वा। पण आले देवाजीचा मनात ते केव्हा ते चाले ना, ओर मने मागो तो वेळी काय? करतानी शेवटेर एक विनंती छ, जना मार मामा मन एक वात केला गो, वा। की एकच भजने माई दी कडी माई पूर्ण करिया छू। काई को, शेषराव केला गो, तोने वात कुछ केला गो, हा। पण केर वेळ छेनी, वा। थोडा तरी माई थोडस वात को, बारकीच वात। शाबास। अहो, घरे चले गे सुखेर दान। आहा। कठीण घडी आती आय करन। बोल, बोल। काई कोनी करो हमने ना, लारेरी आवा आठवण रे, लारेरी आवा आठवण, लारेरी आवा आठवण रे, लारेरी आवा आठवण। ए, घरे चले गे सुखेर दान। वा, वा। कठीण घडी असी आय करन, काई कोनी करो हमने ना, लारेरी आवा आठवण, लारेरी आवा आठवण, लारेरी आवा आठवण, लारेरी आवा आठवण। कुकर सांभाळ. वा, वा. कोण माहिती सेन खराव कोण? हा. कु भुलाव चले गे जन. लारे यावा आठवण रे, लारे यावा आठवण. लारे यावा आठवण रे, लारे यावा आठवण. हो, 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 हो. कताय? घर चले गे सुखेर दन. वा, वा. कठीण घडी असी आये करन. बोल, बोल. काई कोनी कळो हमनेन. बरोबर. पण लारेरी आव आठवण. शाबास. फक्त केन चले गे. काई गेले ते दिवस. राहिले ते आठवणी. लारेरी आठवणी रच. वा. कताई बापू आठवण भुलाव कोनी. हा, वा. ए बापू हमारो. शाबास. कुकर पोसो बापू, कु किदो सांभाळ. बरोबर. कोळे माहिती सेन खरायो कोळ. हा. कु भुलाव चले गे दन. लारो दन चले गे, कु काई भुला. हा. कताई. हा. कुळ देखान बेटी वळाओ. सुंदर जोडी घरेम लाओ. आहा. ए, कुळ देखान बेटी वळाओ. वा, वा. सुंदर जोडी घरेम लाओ. बोल, बोल. आठ बेटी किदो कन्यादान, लारेरी आवा, लारेरी आवा, लारेरी आवा, लारेरी आवा. प्रेम दिनो बापू दांडेवाळेना. ए, तुझो भाव कोनी होतो तो कन्या. कत ताळी गावा हो गुणा, लारेरी आवा, लारेरी आवा, लारेरी आवा, लारेरी आवा. करताय, ए बापू, तू आठ जमाई कना दिटोई. वा. आणि ती बोडी कत जान दिटोई. शाबास. आठ आणि 10 समधी. वा. आणि 10 समधी करताणी. वा. असो पवित्र कुळेर माई आठ बेटी कन्यादान किदो. आवडा भाग्यवान तुम्हाला सामने माझे ताई कोणते आहे? हाव. गजानन यशवंत जाधव आणि सुनील विलास जाधव इंदूर सामती 21 रुपया, 52 शाबास. चालू करण्यास सुरुवात. इंदूर सातोसात दिलीप विठ्ठलराव राठोड इंदूर सामसुद्धा 21 रुपया बहुमान. वेळेरो बंधन छ. करताय मार बापू आठ बेटी कन्यादान किदो. हा. आबेरेन एक एक दिदी कोनी वेरी. शाबास. करताय ये वात ध्याने मायलो. हा. की आठ बेटी बापू कन्यादान किदो. शाबास. आठ घर देखन नाही. अरे कुण देखन नाही कन्या दिनो रे? पात्र देखन दान करू आणि कुण देखतानी कन्या दे दे. अरे वा. जना उंदरो कधी जगे माई नाम रेवाळो छ, कताई बापूर नाम जरूर अमर रेवाळो छ. आज आठ बेटी कन्यादान किदो छ, कन्यादान. 4 तारीख दन गुरुवार. हा, जाऊ के रहो तो बेटी रे घर. हा, हा. रे रे छोरा गोदना. 4 तारीख दन गुरुवार. वा, वा. जाऊ के रे दे बेटी रे घर. बोल, बोल. राम रामी से तांडेवाळे ना। पुरो होई मारो भजन, घडी घडी लुचू दर्शन। करतानी बापू छोडतेन चले गो, आज वर शेवटेर दन, ई मिठो करतानी वेळेरो बंधन छ, शेवटेर दन, बापू 4 तारखेन छोडन चले गो आणि आजेरो ओरो तेरवीरो कार्यक्रम सुंदर अशा प्रकारे हुयो आणि अतरा बोलताई मारो कार्यक्रम पूर्णविराम। तारे कारण, हा। तारे भाई रे, भाई रे, रे, हा, बाबा रे। तारे कारण, तारे भाई रे, भाई रे, रे, हा, बाबा रे। अतरा बोलताई मार कार्यक्रम करू। जय सेवालाल, जय ईश्वरसिंग, जय नाईक साहेब।